संगवारी हो, मैं आप मन के मितान लोकेश कुमार सेन। आज आप मन ला लेके जात हूँ ऐसा सुग्घर कलाकार जगह, जेन हा गुरु घासीदास जी के बताए रद्दा अउ गुरु घासीदास जी के जो गाय बूता, दूनों ला करत करत आज अपन संगीत के माध्यम ले हमर छत्तीसगढ़ के मनखे समाज मन बर अच्छा सुग्घर सुग्घर गीत ला गायन ला करथे। अउ भाई ह विशेष जेन पंथी गीत हे, ओमा आप ओला महारत हासिल हे। आप मन ह सुने भी हो, सत के अंजोर नाम के एक ठन सुग्घर प्रोग्राम हवे, पंथी पार्टी हवे, जेखर भाई ह संचालन घलो करथे। संगवारी हो, कोन कलाकार जगह ले जात हो, तेखर तो नाम मैं अभी नहीं बतात हूँ, काबर कि आप मन जेन जेन संगवारी हो मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर लो, अउ जतका हो सकथे संगवारी हो, लाइक करो, शेयर करो। अउ हाँ, जेन संगवारी मन ह नवा नवा जुड़े हो, तेन मन तो सब्सक्राइब कर लो, अउ संगे संग ओ घंटी के बटन ला दबा के अपन कान के भी घंटी ला बजा लेना संगवारी हो, जेखर ले आप मन के मोबाइल में सरलग हमर सब्बो वीडियो के जो लिंक हेवे, वो ह आत रही, जेखर ले आप ला बार बार खोजे ल नहीं पड़े। त मैं ह यही कहना चाहूँ कि सबो संगवारी मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो, जेखर ले आप ला सरलग हमर जो भी नवा नवा उदिम के बात हे, वो ह आप ला मिलत रही। अइसने मया दया रखे रहू, अउ यही मया दया के संग चलो संगवारी हो, आप ला मिलाथन हमर सुग्घर कलाकार से। जोहार छत्तीसगढ़। मैं आप मन के मितान लोकेश कुमार। आज आप मन के आगू में फिर आहूँ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के एक झन सुग्घर कलाकार ला लेके, जेन हा अपन गीत संगीत के माध्यम ले हमर छत्तीसगढ़ के चिन्हारी करैया हमर संत, हमर बाबा गुरु घासीदास जी के संदेश ला घर घर तक अउ मनखे समाज तक बगरावत हे। अइसन कलाकार ले आप ला मिलात हुए संगवारी हो, महू ला बड़ा खुशी होवत हे। संगे संग हमर चैनल ला देखे हमर सब्बो संगवारी मन ला भी बड़का खुशी होही। संगवारी हो, मोला कुछ कुछ झन संगवारी मन पूछथे कि लोकेश भाई, कहाँ कहाँ ले आप मन हा छत्तीसगढ़ के कोना कोना में बसे छन, हमर जेन कलाकार मन ला कोनो नहीं जाने, तेन मन ला आप मन हा आगू में लावत हो। संगवारी हो, हमर कहना हे कि कलाकार हा कोनो जान पहचान के मोहताज नहीं रहे, ओला अपन कला ले मतलब रहिथे, अउ अपन कला के माध्यम ले हमर समाज में का ज्ञान दे सकथे, का सुझाव दे सकथे, एकर बारे में गोठ बात होथे। संगवारी हो, आज मैं आप ला मिलाए बर ला हूँ विधानसभा क्षेत्र धरसीवा के एक ठन नानकुन गांव हे तिवरैया, जिहाँ हमर भाई रहिथे संजय बंजारे जी, जेन हा पंथी जैसे गीत अउ बड़कन सुग्घर सुग्घर कर्मा ददरिया गीत के माध्यम ले समाज ला जागरूक करत हे। अउ विशेष भाई के जेन गायन हे, वो हवे हमर पंथी गीत। पंथी जेन ला आप मन जानत हो, हमर पूरा विश्व म फैले हवे। आओ संगवारी हो, आप ला मिलाथन संजय बंजारे। संजय भाई, जय जोहार। जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी। जय जोहार। संजय भाई, बड़ बड़ आभार संजय भाई, जेन आप मन ह हमर माटी के मया म पहुना बने के हमर नेवता ला आप मन स्वीकार करे, तेखर बर आपके हृदय से आभार हे। अउ मोर सब्बो संगवारी मन कोति ले जोहार हे। संजय भाई, पहली तो मैं हा हमर संगवारी मन ला आप मन के छोटकन परिचय ले ही अवगत, मतलब बताना चाहबो कि आप मन हा अपन कुछ जो भी परिचय हवे, ओला बताते हमर संगवारी मन। जय जोहार संगवारी हो, राम राम फिर से, जय जोहार। संगवारी हो, मैं ह धरसीवा ब्लॉक से लगे हुए 1 किलोमीटर की दूरी में तिरैया गांव मोर गांव हे, जिहां मैं जन्म ले हूँ। मोर पिताजी एक गरीब किसान हे, बचपन से ही हमन ह गरीबी मजदूरी करत आत हन। अउ धीरे धीरे, धीरे धीरे करके पढ़ाई करके मैं ह 12वीं क्लास करके, अउ जैसे ही मैं ह कॉलेज पढ़े ल धरे, ओसने मोर नौकरी लग गे। अउ मोरे ही गांव में, मोरे ही स्कूल में ना, मैं ह गुरुजी बने हव। ऐसे अभी तक गुरुजी करत करत पढ़ात लइका मन ला मोला अतका दिन हो गे, 15 साल हो गे नौकरी करत करत। अउ धीरे धीरे बचपन से ही मतलब संगीत के क्षेत्र में मैं रहे हव। अउ ऐसे करत करत मोर पिताजी के साथ मोर प्रेरणा स्रोत हे ओहा, ओकर से मैं ह धीरे धीरे पंथी सीखत सीखत आज मैं ह मतलब ये सेहम हव, स्थिति हव। बस। संजय भाई, कहिथे कि कोनो भी चीज ला सीखे बर, चाहे कोनो भी ककरो गुण ला पाए बर, जे हमर पुरखा मन कहिथे भाई कि बिन गुरु ज्ञान नहीं मिले। हाँ, हाँ। संजय भाई, हमन जानना चाहबो कि आप मन जेन ये संगीत के क्षेत्र में आए हो, त आप मन के जेन कोनो ला तो आप मन अनुसरण करके आए हो, कोन आप मन के गुरु हरे, आप मन कोन ला गुरु मानथव अउ काकर से सीखे पढ़े हो, ये बात ला हमन ला, हमर समाज मन ला बताना। वैसे तो मोर पिताजी ह पहली से संस्कृति से, मतलब, इस क्षेत्र में रहिस हे। पहली जो नाचा गम्मत होवय ना, तो मैं परी बने हूँ, है ना। धीरे धीरे वो, मतलब, नाचा गम्मत करत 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 अपन जिंदगी में से, ओकर बाद सबसे पहली इही गांव में, हमरे गांव तिरैया में, पंथी ला, उही ला नहीं आए हमरे बाबूजी ह। त धीरे धीरे वो गावय, गुनगुनावय, त जाय पंथी पार्टी में, त वो समय हमन लइका रहन, त वो सुनन बाबूजी ला हमन ह गावत गुनगुनावत, अउ हम ओला बतावय कि बेटा, ऐसे ऐसे बाबा जी के गीत हे, एला ऐसे ऐसे गाना, ऐसे करके। तो मोर तो पिताजी मोरे गुरु समझथंव मैं ह, काबर उही मोला बचपन से बताए हे ये सब चीज के बारे में, अउ उही मोला आगे बढ़ाइस हे। अउ जैसे ही वो छोड़िस हे, ओकर बाद धीरे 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 मैं फिर ये लाइन में आए। अच्छा, बड़ा सुंदर बात संगवारी हो। माता पिता ह पहली गुरु होथे लइका मन के। फिर यहाँ ये क्षेत्र में संजय भाई के गुरु जो ओखर बाबूजी हे के। संजय भाई, हाँ, हमन आप ले जानना चाहबो कि आप मन ह पंथी के जेन शैली होथे, वो तो विश्वविख्यात हवे कहिथे। हाँ। आप मन ह हमर पंथी के बारे में का कहना चाहबो? पंथी संगीत के बारे में, नृत्य के बारे में? वैसे तो हमार छत्तीसगढ़ के संस्कृति पंथी एक ऐसे नृत्य है, जे मतलब हर एक, मतलब, नृत्य में सबसे ज्यादा, मतलब, तेज पंथी कहे गे हे, पंथी डांस ला। अउ ये आज मैं कहता हूँ तो ना, देश विदेश में, मतलब, प्रचलित हो चुके हे, जेला हमार नकुल ढेली साहब पहले रहिस हे, ओकर बाद देश विख्यात में जो प्रख्यात करिस हे, वो हमार देवादास बंजारे जी करिस हे। आज वो हमार बीच में नहीं है, लेकिन हमार संस्कृति में हमार पंथी ला एक ऐसे मुकाम तक पहुँचाइस हे, जो आज, मतलब, हर जगह में एक अलग ही स्थान स्थापित है हमार पंथी। बड़ सुघर बात। संजय भाई, आप मन पंथी के सुघर गीत गाथव, अउ अभी आत आत आप मन के गांव के लोगन मन भी कहत रहिस हे कि आप मन के एक सुघर पंथी पार्टी हवे, सत के अंजोर नाम के। हाँ। एला आप मन ह कब ले चालू करे हव, अउ अभी कौन से स्तर में हवे? वैसे तो हमन के गांव में तिरैया में पंथी का तकरीबन 35 साल हो गए लगातार चलत आत हे, जेला सबसे पहले मोर पिताजी यहाँ लाइस हे। ओकर बाद धीरे धीरे मैं यहाँ तकरीबन 8वीं कक्षा पढ़त रहे हूँ, लगभग देखे जाए तो मतलब 10-12 साल रहे हूँ उस समय। तो वो समय धीरे धीरे सीखत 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 तो पंथी ला अंदर में यही करत मोला लगभग 12वीं क्लास करे के बाद ना ये क्षेत्र में आया हूँ। त वो समय मतलब दूसर के साथ में गावां, वो गावत रहिस ना, तो झोंकाऊँ गाय के खेला। ओकर बाद धीरे धीरे मैं खुदे, मतलब, वो मोर पर छोड़ दिस कि अब तहीं गा ऐसे करके। ओकर बाद गात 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 मैं हा मोर पंथी ला अभी तक ना, मतलब, जिला स्तरीय तक ला चुके हूँ और राज्य स्तरीय तक जाना रहिस हे, लेकिन कोविड-19 के नाम से, कोरोना के नाम से अभी वहाँ ब्रेक हो गया। बड़ सुघर बात संगवारी हो, भाई के पंथी पार्टी ह राज्य स्तर तक पहुँच के हवे। अउ संजय भाई, एक आध ठन गीत संगीत पंथी के, जेन हमर संगवारी मन सुन के उत्साहित हो जाए। वैसे तो बहुत सारा पंथी है मोर लिखे हुए, खुद के गाए हुए, लेकिन मोर जो दिल ला जो छू लेथे वो गाना आप मन के बीच में प्रस्तुत करत हूँ। बहुत ही प्यारा है, अच्छा भी लगी आप मन ला सुनहू त। एक दिन तोला आना रे संगी, एक दिन तोला जाना हे रे। का गरब दिखाथच रे संगी, का गरब दिखाथच रे संगी, हंसा जाही तोला छोड़ के रे। एक दिन तोला आना रे संगी, एक दिन तोला जाना हे रे। ये मोर दिल छू लेथे गाना ह। बड़ सुघर आप मन के गीत हे, वो आप मन के आवाज भी बड़ सुघर हे संजय भाई। अउ संजय भाई, अब हम आप ले जानना चाहबो कि हमन हा ये भी सुने हन कि आपका एक ठन लोक कला मंच पार्टी भी हे। हाँ। एकर नाम हे संझा के बेरा संगवारी। अउ ये क्षेत्र म बड़ विख्यात कहिना ही ज्यादा अच्छा रही, काबर कि पूरा बगरे हुए हे संझा के बेरा के ये भी मया दुलार हे। त ये पार्टी ला आप मन ह कब बनाए हव? वैसे तो ना, मतलब मोर में लगन ऐसे रहिस कि हर चीज ला करव ऐसे रहिस। जैसे बचपन से ही ना पंथी सुनत रहे हूँ, पंथी सुने के बाद चौका मंगल करे, चौका मंगल करे के बाद ना जेला मैं सुनव ना, जो भी संगीत और मैं मतलब करना चाहत हूँ ऐसे लगे। त धुमाल भी खोले रहे हूँ, डीजे भी चलाए हूँ, ऐसे करत करत तो मतलब जिंदगी ऐसे रहिस कि दूसरा ला जब प्रोग्राम देखंव ना मैं स्टेज में देवत, त मोरो मन करे कि काश महूँ स्टेज में खड़ा होतेंव, महूँ गातेंव, लोगन मन के बीच में महूँ कुछ प्रदर्शन करतेंव, ऐसे करके। तो मन में एक इच्छा रहे, लालसा रहे कि ऐसे महूँ करूँ, ऐसे करके। त धीरे धीरे मतलब पंथी करे के बाद, चौका मंगल करे के बाद ना संगीत में जहाँ बैठे हंव, त वहाँ बैठे के बाद धीरे धीरे मोर लगन होइस कि ऐसे मैं करंव कि लोक कला मंच महूँ निकालहूँ, ऐसे करके। त मोर अंदर में वो बात आइस, फिर ना धीरे धीरे करके ना लोगन मन ला सकेल के महूँ हा लोक कला मंच ला निकाले हंव। और तकरीबन मोला अभी तक लोक कला मंच में कम से कम 5 साल हो गए, लगातार अभी चलात हंव। सरलग चलत हव। बड़ सुघर बात संजय भाई। अउ हमन तो सुने हन संझा के बेरा के बड़, मतलब इहाँ लोगन मन देखना चाहत हे आप मन प्रोग्राम से जाते भी मन सुघर। आप मन हो मा अउ कोन कोन सा गीत संगीत शामिल करथव? पंथी तो हावे, पंथी आप मन गाथा भी सुघर ढंग ले। लोक कला मंच में आप मन कर्मा ददरिया भी गावत हो। हाँ, हाँ। अच्छा, संजय भाई हमर संगवारी मन बर घलो गाए का तो लोक कला मंच के अपन गाना। बिल्कुल, वैसे तो पंथी में सिर्फ हमन पंथी गाथन, लेकिन लोक कला मंच में हमर छत्तीसगढ़ के जतका भी संस्कृति के जो गान है ना, जेमे कर्मा है, ददरिया है, सुआ, पंथी, ओमे सब चीज हमन ह गाथन। बिल्कुल लोक कला मंच में हमन प्रदर्शन करथन ओकर। त उही में के कर्मा जो हमर छत्तीसगढ़ के एक ऐसे संस्कृति है, जो कहे जाए तो पुराना अभी भी चलथे ओहा, अउ आज प्रचलित भी है पूरा छत्तीसगढ़ में, का कहे जाए, पूरा मतलब भारत में हमर कर्मा ददरिया, हमर सुआ जो है ना छत्तीसगढ़ के विख्यात है। तो यही बीच में एक कर्मा गीत आप मन के बीच प्रस्तुत करत हूँ। कर्मा मा भौजी नाचे छमा छम रे कर्मा मा, कर्मा मा भौजी नाचे छमा छम रे कर्मा मा, कर्मा मा भौजी नाचे छमा छम रे कर्मा मा, कर्मा मा भौजी नाचे छमा छम रे कर्मा मा। दादा ह मारथे मांदर मा ताल, मांदर मा ताल, मांदर मा ताल। भौजी के करघा हे अड़बड़ कमाल, अड़बड़ कमाल, अड़बड़ कमाल। दादा ह मारथे मांदर मा ताल, मांदर मा ताल, मांदर मा ताल। भौजी के करघा हे अड़बड़ कमाल, अड़बड़ कमाल, अड़बड़ कमाल। कर्मा मा भौजी नाचे छमा छम रे कर्मा मा, कर्मा मा भौजी नाचे छमा छम रे कर्मा मा, कर्मा मा भौजी नाचे छमा छम रे कर्मा मा, कर्मा मा भौजी नाचे छमा छम रे कर्मा मा। बड़ सुघर संजय भाई। एक शिक्षक भी हवो। हाँ, हाँ। स्कूल में आप मन छोटे छोटकन छोटकन लइका मन ल पढ़ाथव आप सुघर ढंग ले। त संजय भाई, मैं ह हमर कला क्षेत्र से थोड़ा अलग हटके एक ठन प्रश्न पूछना चाहत हूँ कि आप मन ह शिक्षक हव अउ प्राथमिक शिक्षा में कहिथे मातृभाषा के ज़्यादा प्रभाव रहिथे। हाँ। मन के। अब हमर मातृभाषा हमर छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़ी हे। हाँ। तो आप मन के का सोच है हमर छत्तीसगढ़ी भाषा के बारे में? वैसे तो एक गुरुजी के नाते और एक यहाँ छत्तीसगढ़ी के नाते बतात हूँ कि हमर जो भाखा है, हमर जो बोली है छत्तीसगढ़ी, ये एक अलग ही मतलब संस्कृति हमर छत्तीसगढ़ के बोली है, भाखा है, जे बहुत ही प्रिय है, बहुत ही मीठा एकर बोली है। तो हमन ला एक जो भाषा, जो हिंदी हमर भाषा है, तो उसने हमर एक छत्तीसगढ़ के ना, एक छत्तीसगढ़ी बोली ला एक अलग ही पहचान बनाना हमन ला बहुत जरूरी है। एकर लिए सब ला हमन ला एक साथ आना और एकर बारे में हमन ला आगे तक ले जाना बहुत जरूरी है, ताकि हमरो एक संस्कृति के अलग एक पहचान है हमर छत्तीसगढ़ के। ये मतलब हमन के प्रयास हवय। बड़का झन लोक कलाकार मन के घलो एक बात तो गोठ बात होवत हे कि छत्तीसगढ़ी ला राजभाषा के दर्जा हो गए हेबे। हाँ, हाँ। फिर एला आठवीं अनुसूची में शामिल करवा के भाखा के दर्जा देवा के बात चलत हे। हाँ। त एमा आप जम्मो लोक कलाकार मन के भी सहभागिता के तो जरूरत पड़ही। हाँ। अउ आशा करबो कि आप सब झन के संग इसने हमर सुग्घर छत्तीसगढ़ी में गोठ बात आप मन करथव। हाँ। अपन स्कूल में। हाँ, बिल्कुल। मोर लइका मन ला भी मैं छत्तीसगढ़ी में ही पढ़ाथंव। काबर ये छत्तीसगढ़ी जो हमन जो बोलथन ना, लइका मन भी प्रायः मतलब बचपन से ही छत्तीसगढ़ी भाषा बोली ही बोलथे। त जिही बोली ल वो पता है, ओला जे जानत हे ना, उही बोली में अगर समझाबे, पढ़ाबे, लिखाबे ना, तो जल्दी से का करथे, सीखथे ओला। बड़ सुग्घर बात हे संजय भाई, आप मन के। संजय भाई, आप मन से हमन हा एक ठन बात अउ जानना चाहबो कि अभी के बेरा में कहिथे कि लोगन मन ह छत्तीसगढ़ी परंपरा वगैरह मन नंदावत हे। हाँ। एखर बारे में आप एक कलाकार होए के नाते का सोच रखते हो? बिल्कुल, जो हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति, वो धीरे धीरे नंदात हे। लोगन मन ह, नया नया पीढ़ी आत जाथे, नया नया परिवेश ला अपनावत जाथे, और धीरे धीरे हमर जो छत्तीसगढ़ के संस्कृति, वो नंदावत जाथे। त हमन के प्रयास ये हे, या हमन ला ऐसे प्रयास रखना चाहिए कि हमर जो संस्कृति, ओला हमन ला बचा के रखना चाहिए, और आने वाला पीढ़ी ला हमन ला हमर संस्कृति के हर एक चीज ला बताना चाहिए, ताकि हमर छत्तीसगढ़ के जो संस्कृति, वो बचे रहे और ओकर वैल्यू जो है, आगे बढ़ते रहे। बढ़ते रहे। सुघर बात है, अपन सुघर विचार हे संजय भाई। अउ अभी के बेरा म आप मन ह जेन लोक कलाकार, अब हमर संगी साथी, आप मन अपने संगी साथी मन ला देखत हो, हाँ। त अभी हमर छत्तीसगढ़ में लोक कलाकार मन की स्थिति हे, एला आप मन कोन ढंग ले देखत हो? एकर बारे में तो यही कहूँ कि हमर जो छत्तीसगढ़ के जतना भी कलाकार हे, जो कहे जाए तो बहुत पिछड़ा, मतलब एक कहना चाहिए पिछड़ चुके हे, ओला हमन ला धीरे धीरे, धीरे धीरे हमी मन ला जो है आगे बढ़ाना बहुत जरूरी है। काबर कई ऐसे जो गरीब वर्ग से है, जे बेचारा मन है ओकरे भरोसा चलत, कला के भरोसा में, तो आज ओमन ला ऐसे एक प्लेटफॉर्म चाहिए जो ओकर जो स्थिति है, आर्थिक स्थिति, वो धीरे धीरे सुधरना चाहिए और अपन जो संस्कृति है ओला हमन ला आगे ला के बहुत प्रयास करना चाहिए। और मैं देखे हूँ कि ऐसे ऐसे कलाकार है जो बहुत बड़े बड़े कलाकार है, जो ह अपन, मतलब एक ओला माहौल नहीं मिल पाइस हे, ओला वातावरण नहीं मिले, लेकिन बेचारा मन आज पीछे हो गए हैं। त ऐसे ओला माहौल चाहिए, ऐसे वातावरण चाहिए जेकर से वो कला अपन प्रदर्शन कर सके, आगे अपन जिंदगी ला बना सके। सुघर बात है भाई, आप मन के सुघर विचार है। बड़े सुघर बात है संजय भाई, अउ आप मन के बड़ आभार जेन आप मन ह हमर चैनल ला अपन समय दे हव। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। जो अउ जाती बिराती एक ठन प्रश्न आप मन से अउ करना चाहत हव। हाँ। प्रश्न का, आप मन के बड़े भाई हो के नाते एक ठन आप मन ले सलाह मांगत हव हमर समाज के मनखे समाज मन बर। बिल्कुल। कि अभी के बेरा के आपके हमर समाज तेला लोक कला के नाते, हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली के नाते, अउ एक शिक्षक होए के नाते आप ह का अइसन संदेश देना चाहत? मैं ये कहूँ सभी झन से कि हमर जो कला है, है ना, हमर जो आने वाला पीढ़ी है, जो हमर संस्कृति ला धीरे धीरे भुलावत जाथे, तो हमर लइका मन ला, आने वाला पीढ़ी मन ला हमर जो छत्तीसगढ़ के संस्कृति है, ओला बिल्कुल हमला बताना चाहिए और आगे लेके ओकर ऊपर प्रयास करना चाहिए। और वैसे तो हमर जो पंथी है, हमर जो बाबा जी है, गुरु घासीदास बाबा जी है, तो वो हमर एक मनखे मन के एक समान बोले है। मतलब एमे कोई जाति पाति नहीं है, कोई धर्म ना कोई वो नहीं है, सब एक ही जगह से आए हैं, एक ही इंसान है, एमे कोई जाति पाति वाला बात नहीं है। हम सब एक दूसर के भाई हैं, तो हम सब ला मिल करके, हम सब ला एक हो करके, आगे एकजुट हो करके हर एक चीज ला जो छत्तीसगढ़ के जो पीढ़ी दो पीढ़ी जो आवत चले आवत है, ओला हमला आगे ले जाना बहुत जरूरी है और हमर संस्कृति ला एक नया उच्च दर्जा देना बहुत जरूरी है। संगवारी हो, आप मन ला एक ठन बात बताए बर तो हमन भुलाई गे रहेन कि आज दिन हे गुरु घासीदास जी के जन्मदिन, माने 18 दिसंबर। और 18 दिसंबर ये पावन दिन हे, हमर छत्तीसगढ़ महतारी के कोरा म खेले हे महंगो के लाला घासीदास जी। संजय भाई, आप मन ह पंथी गायन करथव अउ आप मन ह एक उही समाज ले आथव सुघर ढंग ले, अउ मनखे मनखे एक समान के बात कह के गए हमर बाबा गुरु घासीदास जी ह। त आप मन ह गुरु घासीदास जी जेन ल कहिथे लोगन मन ह कि सतनाम धर्म के प्रवर्तक, पंथ, क्षमा चाहूँ संगवारी हो, सतनाम पंथ के प्रवर्तक कहे जाथे। अउ छत्तीसगढ़ में तो गुरु के दर्जा प्राप्त हे। बिल्कुल। आप ह हमर गुरु घासीदास जी ला कौन रूप ले अउ देखथव? वैसे तो समाज ला एक सुधारे काम करे हे। जतना भी हमर समाज या कहे जाए जो में छुआछूत के भावना रहिसे, है ना, अउ अनपढ़ रहिसे, जो अशिक्षा रहिसे, ओला बिल्कुल वो का करिसे, आगे बढ़ाए के प्रयास करिसे। अउ छुआछूत ला बिल्कुल एकदम, मतलब, आज के डेट में कम से कम ओला खत्मे कर दिस हे ओहा। ओकर जो निकाले बात हे, ओकर जो ज्ञान, ओकर जो शिक्षा हे, ओकर जो उपदेश हे, वो धीरे धीरे, धीरे धीरे प्रचलित होवत जाथे, लोगन मन जानत जाथे। तो ऐसे करके बाबा जी के जो दिए उपदेश हे, जो संदेश हे, ओला आज हमन ह धीरे धीरे का करत हन, अपन अंदर समर्पित करत हन। अउ बाबा जी के जो बताए रस्ता हे कि मनखे मनखे एक समान, है ना, तो बिल्कुल वो सही बात है कि हम सब मनखे एक हवन, कोई किसी से अलग नहीं है, एक ही खून है, एक ही सब चीज़ है हमन मन के। तो बराबर हम एक ही भाई बहन हन, सब चीज़ हन। तो बिल्कुल ये चीज़ ला दूर रखो कि मतलब समाज में मतलब अशांति, दुनियादारी, ये सब चीज़ ला हटा करके एक मया प्रीत के एक भाई भाई बन के रहो। ऐसे बाबा जी के संदेश है, ओला हमन धीरे धीरे ये करत हन। और वैसे तो सतनामी समाज एक कहना चाहिए बाबा जी के जो उपदेश ओला धीरे धीरे ये भी करत है। तो हम सब ला ये पूरा छत्तीसगढ़ के जितना भी आदमी है या जितना भी जात के, जितना भी धर्म के है, वो सब धर्म ला अलग करके एक मानवता के नाम से एक मानव मानव एक समान सब भाई भाई बहन बने के कोशिश करना चाहिए, जेकर से हम अपन संस्कृति, अपन धरोहर ला हमन ह बचा के रख पावन, आगे ले जा सकन। बड़ सुंदर बात है संगवारी हो। संगवारी हो, मैं आप मन से एक ही बात कहना चाहता हूँ। हमर जैसे जो कलाकार है, जो गांव-गांव में, ग्रामीण क्षेत्र में बसे हुए है, ऐसन कलाकार ला उभारे के प्रयास हमर भाई लोकेश भाई जी है, तेन ह बहुत ही अच्छा प्रयास करत हे। और धीरे धीरे, धीरे धीरे जो कलाकार है, जो ग्रामीण क्षेत्र में, ओला उभारे के बढ़िया प्रयास हमर माटी के मया चैनल जो है करत हे। तो आप मन से मोर बारंबार निवेदन है कि अगर आप मन ह ये चैनल अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब करो और शेयर करो, लाइक करो, काबर कि यही ऐसे चैनल है जो हमर जैसे कलाकार मन ला आगे बढ़ाए के प्रयास में लगे हुए हैं। तो भाई लोकेश के लिए ये चैनल बहुत ही महत्वपूर्ण रखता है और हर कलाकार के लिए चैनल बहुत महत्वपूर्ण है। तो आप मन से मेरा बारंबार निवेदन है कि ये चैनल ला, माटी के मया ला बिल्कुल सब्सक्राइब करो, शेयर करो और बहुत ही अच्छा एला आगे बढ़ाए के प्रयास करो। बहुत बहुत जय जोहार। जय जोहार।